बासी लाई हूँ, बहुत बेरा हो गया है, बासी जुड़ा जाएगा। काय कहे भौजी, नहीं सुनात हे। अरे बोल रही हूँ, बहुत बेरा हो गया है बासी को लाए, बासी जुड़ा जाएगा। आओ खा लेना, फिर बाकी को छींचना। पताली झोर को भी खा के देखो ना, तुम्हारे लिए बनाई हूँ स्पेशल पताली झोर। ए निपोर के, एकदम आकुर हे रे। ले बे चिंगरी, दवाई ला घोल बे। बता, कते दवाई ला घोलों? अबे उही दवाई ला घोल ना बे, जेला बाबू खेत में धान में छिंचे के हे तेला बे। हाँ त बता ना बे, कते दवाई ला खेत में छिंचे के हे धान में तेला। मैं थोड़ा जानत हँव, तोला तो बताए हे। अबे सारा चिंगरी, तहूँ तो उहीच कना रहे बे। बाबू बतात रहिस हे त, कते ला खेत में छिंचे बर हे, अउ कते ला मेड़ में छिंचे बर हे तेला। साले नहीं त ध्यान देके सुनथे ना। अबे तोला तो बताइस हे बे तोर बाबू हा, कते ला खेत में छिंचना हे, कते ला मेड़ में तेला, अउ मोला गारी देत हवस। लेकिन मोर हिसाब से ई डब्बा वाला खेत में छिंचे बर हे का बे? नहीं बे, मोला तो ये ना पन्नी वाला छिंचे बर कस लागत खेत में। नहीं नहीं बे, ये डब्बा वाला छिंचे बर हे खेत में। अबे मोला बताइस हे ना, मैं जानत हूँ, ये पन्नी वाला ल कहे काय बे? हाँ हाँ, ये पन्नी वाला ल कहे काय बे? नहीं नहीं बे, डब्बा वाला ल कहे कस लागत हे। नहीं बे, मोला सुरता आत हे पन्नी वाला ल कहे छिंचे बर। नहीं बे, डब्बा वाला ल कहे खेत में छिंचे बर। मोर हिसाब से, हाँ हाँ, डब्बा वाला ल कहे बे, डब्बा वाला ला। नहीं बे, पन्नी वाला ला। नहीं बे, डब्बा वाला ला। नहीं बे, पन्नी वाला ल कहे। हाँ हाँ बे, पन्नी वाला ल कहे। चल चल, पन्नी वाला ल घोलथन। अरे गुड्डू, इतना जल्दी दवाई को तुम छींच डारे? अरे भौजी, तैं कैसे इतना जल्दी आ गए? अरे गुड्डू, तुम ही तो बोले थे ना, मैं दवाई छींचता हूँ तो मेरे को झटकुन भूख लगता है, इसलिए मैं जल्दी ले आई रांध के। अरे हाँ हाँ भौजी, लेकिन हम तो अभी दवाई छींचे चालू नहीं करे के। अरे गुड्डू, तुम अभी तक दवाई नहीं छींचे हो? अरे नहीं छींचे हन भौजी, वैसे बात हे ना, बाबू ह ना कते दवाई ला खेत में छींचे बर कहे हे अउ कते ला मेड़ में, समझ नहीं आत हे, भुला गए हमन। तुम्हाला याद हे का, बताओ तो। मेरे हिसाब से ना ये डब्बा वाला हो सकता है। ए दे भौजी, तैं तो हमला कंफ्यूज कर दे। हम लटपट सुरता सुरती कर कुरी के ये पन्नी वाला छींचना हे कहिके ना सुरता करे रहेन, तैं अब डब्बा वाला ल कह दे, अब फेन कंफ्यूज में हो गेन, डब्बा वाला छींचना हे कि पन्नी वाला छींचना हे त। नहीं नहीं गुड्डू, बाबूजी ना उस डब्बे वाले को ना खेत के धान में ना छींचने के लिए बोले थे। सही कहत हस ना भौजी, बने सुरता कर ले देख, ते जान घोलबो डब्बा वाला दवाई ला। हाँ हाँ गुड्डू, 100%, 100%। बाबूजी डब्बा वाला दवाई को ना खेत में छींचने के लिए बोले थे। चल बे चिंगरी, डाल बे डब्बा वाला दवाई ला, भौजी कहत हे 100% हे कहिके। डाल साले ला डब्बा वाला दवाई ला। चल चल जल्दी जल्दी डाल ना बे, अब्बड़ बेरा हो गे, चल जल्दी छींचबो दवाई ला। अरे गुड्डू रुको, अब काय हो गे भौजी? जल्दी दवाई ला घोल के छींचन दे ना, अब्बड़ बेरा हो गे ने। अरे गुड्डू, वो बात ऐसा है ना, बाबूजी इस पन्नी वाले को ना खेत में छींचने के लिए बोले थे। का? देख भौजी, तैं बार बार अपन डिसीजन ला बदलत हस ना, पहले 100% डब्बा वाला हर कहे, अबे पन्नी वाला ले कहत हस। बने सुरता कर अउ बता। नहीं नहीं गुड्डू, इस बार ना 200% इस पन्नी वाले को छींचने के लिए बोले थे बाबूजी खेत में। त घोलन पन्नी वाला ला, बता दे भौजी तोर फाइनल डिसीजन। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल, घोलो घोलो, फाइनल फाइनल। चल बे चिंगरी, ये पन्नी वाला घोल, वो डब्बा वाला छोड़, भौजी बोल दिस 200% कहिके। चल पन्नी वाला घोल। लेकिन बैसाखू भाई, मोला तो लागत हे कका हा इही डब्बा वाला खेत में छींचे बर कहे हे बे। अबे भौजी बोल दिस ना, पन्नी वाला छींचे बर कहे बाबू खेत में कहिके। चलो डब्बा वाला छोड़, ये पन्नी वाला घोल, समझ गए? चल ले दे, घुल गे, अब छींच जा। चल चल भौजी, तैं आगू ल खसक दे, अब दवाई ला छींचों। अरे अरे गुड्डू, आओ आओ, बस बस हो गया। अब बाकी को पाछू को छींचना। बासी लाई हूँ, बहुत बेरा हो गया है, बासी जुड़ा जाएगा। काय कहे भौजी, नहीं सुनात हे। अरे बोल रही हूँ, बहुत बेरा हो गया है बासी को लाए, बासी जुड़ा जाएगा। आओ खा लेना, फिर बाकी को छींचना। हाँ भौजी, काय कहत रहे? अरे गुड्डू, बासी को लाए बहुत बेरा हो गया है, बासी को खा लो, दवाई को फिर बाद में छींचना, नहीं तो बासी जुड़ा जाएगा। हे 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 हे, तहूँ का बात करथस भौजी, बासी वासी कभू जुड़ाथे का भौजी? जड़रिया सब गाते हैं। ले चल, अब आ गए तो खा लेथों, चल चल देबे। एक नंबर भौजी, मोर फेवरेट बासी, पताली झोर, आमा के अथान गोंदली मिर्चा लाने हस, छा गे भौजी तैं हा। खाओ ना, खाओ ना गुड्डू। अब भौजी मोर बर कछु नहीं लाने हस का जी? महूँ तो आए हवं तुंहर खेत दवाई छींचे बर संग मा। अरे गुड्डू, बासी तो नहीं है गुड्डू, भात है, चलेगा? अब दे निपोर के, बासी नहीं लाने हस त, भाते ला खा लेबो। दे दे, भूख लागत हे बड़ अकन। अरे खा ना, खा ना गुड्डू। हव हव, खात हँव ना भौजी, खात हँव। माँ कसम भौजी, एक नंबर हे बासी ह। का जादू हे तोर हाथ में। गुड्डू, पताली झोर को भी खा के देखो ना, तुम्हारे लिए बनाई हूँ स्पेशल पताली झोर। ए निपोर के, एकदम आकुर हे रे। अबे चिंगरी, तैं खा के देख तो रे, मोर पताली झोर तो अबका आकुर लागत हे। मोरो तो अबका आकुर हे बे, लागत हे भौजी ह मरत ले नून ला डार डारे हे। इदे, इदे का हुआ गुड्डू? नहीं मिठा रहा है का पताली झोर? अरे नहीं, नहीं भौजी, एकदम, एकदम मस्त मिठाथे जी, एकदम। हाँ तो गुड्डू, वो क्या गोठिया रहे थे, एकदम आकुर हो गया बोल के? अब काय कहंव जकाड़ो भौजी ल रे, पताली झोर में नून ला मरत ले दे हे, एकदम आकुर हो गए हे और बने नहीं मिठा रहा है का गुड्डू बोलत हे। तरी मुड़ कर काय टुरु फुसु कर रहे हो गुड्डू? अरे, अरे, ओ भौजी, बात अइसे हे ना, एकदम मस्त मिठाथे तोर पताली झोर ह, भात साग लाने हे, ओकरे बरे ना, कछु कह नहीं सकत हे, एकदम, एकदम मस्त झम हे बे। इदे गुड्डू, इतना मीठा रहा है, मेरे भात बासी लाई हूँ वो। आहो भौजी, एकदम, एकदम, एकदमच मस्त मिठाथे भौजी, का बात हे तोर हाथ में, एकदम जादू ही जादू। खा लो गुड्डू, इतना गोठिया काहे रहे हो, खाओ, खाओ। चल बे सारा चिंगरी, अब बोज, आकुर वाला पताल झोर में भात हे, चल बोज। अरे खाओ ना गुड्डू, फिर टुड़ू फुसू, टुड़ू फुसू करते रहते हो। खाओ, खाओ भौजी, खाओ तो। अरे गुड्डू, तुम भी खाओ ना, तुम क्यों देख रहे हो भोकवा बरोबर? तुम भी खाओ। ले भौजी, ये देख खा डारेन, अब तैं ना धो मांज के राख, मैं जात हूँ दवई छींचे बर फेर। अरे यार चिंगरी, ये जकाड़ो भौजी तो पूरा पताली झोर में नून लगा के पूरा आकुर कर दिसे रे, पूरा दैया मैया धर दिसे। खाए नहीं सके, बड़ा कन भूख लागत हे, दवई छींचे बर पूरा बाँचे अभी खेत ह। महू खाए बर नहीं सके के बैसाखू, कैसे करबे, तुम्हर घर के भौजी ह एकदम आकुर रांधथे, कैसे खाथो तुमन त? अबे बढ़िया रांधथे बे, पता नहीं आज कैसे एकदम आकुर कर डारे हे भौजी ह, अबका जकाड़ो हे, कैसे करबे? ले चल, चल तो, स्प्रेयर ला बोहा, जल्दी जल्दी छींचथों, फिर घर जाबो, चल। अरे गुड्डू, मेरे को दो स्प्रेयर को, मैं भी छींच कर देखती हूँ दवाई को। हाँ बाबा, बा, ते नहीं सकत भौजी छींचे बर, ते कहाँ छींचे सकबे भौजी? खेत में पूरा चिखला में सटा के गिर जाबे। अरे नहीं गिरूंगी गुड्डू, मेरे को भी अब डोली के चिखला में ना रेंगना आ गया है। तुम्हारे भैया ना पूरा सिखा दिए हैं मेरे को। हाँ, हाँ भौजी, वो बात तो सही, लेकिन इसने खाली आदमी रेंगबे ते हरे लगे, और स्प्रेयर में 15 लीटर पानी बोह के रेंगबे ते हरे लगे भौजी, नहीं सकत, रहन दे तो देते हैं। अरे दो ना गुड्डू, तुम मेरे को अब का कमजोरी समझते हो का? अब नहीं मानस त, इधर बोह भौजी, स्प्रेयर ला। ले, ले भौजी, स्प्रेयर ला छोड़ो, बने, बने बोह डारे ना। हाँ, हाँ गुड्डू, तुम छोड़ दो, बिल्कुल चिंता मत करो, मैं ना एकदम फटाफट छींच देती हूँ दवाई को। तुम जाओ, थोड़ा ना आराम कर लो। ले, ले, देखे रे भौजी, स्प्रेयर ला छोड़त हों ना। ए दई, ये तो पीछू से खींच रहा है मेरे को गुड्डू। ए, दे, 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 संभाल, संभाल भौजी, तोला तो कहत हों भौजी नहीं सकस कहिके, तैं तो नहीं मानत हस। नहीं, नहीं, नहीं गुड्डू, तो थोड़ा बढ़िया से बोहा दो ना, सक जाऊंगी गुड्डू, सक जाऊंगी। ले, ले, ले भौजी, अब चालू कर छींचे के, ले, ले। ई दई, दई, गुड्डू, मेरा गोड़ तो एकदम चिखला में बोजा गया है, निकल नहीं रहा है। निकाल, निकाल भौजी, जोर से निकाल, निकाल, निकल ही। ई दई, दई, गुड्डू, मैं तो गिर गई, स्प्रेयर में लदा गई हूँ। आओ, आओ गुड्डू, आओ, आओ। चल, चल रे चिंगरी, कूद रे, कूद रे। भौजी तो गिर गई चिखला में सटा के, स्प्रेयर में लदा के, चल रे, चल रे। अरे, अरे भौजी, ठीक तो हो जाते हैं। अरे गुड्डू, पहले स्प्रेयर को तो टारो। उठ, उठ, उठ भौजी, तोला तो कहे रहेंव भौजी, नहीं सकत जी छींचे बर कहिके, मोर बात तो नहीं माने। देखे, गिर गए चिखला में। चल, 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 उठ। अरे गुड्डू, मैं भी थोड़ा खेत खार के काम बूता को सीख जाती तो बने होती, सोच रही थी। चल, चल भौजी, जल्दी उठ, भैया मोला देखही ना तो मार डारही, अपन भौजी ल दवाई छींचत हस कहिके, एती ओती चोट लगे होही, फिर गड़बड़ हो जाही। चल, चल, उठ, उठ। अरे, अतका जल्दी छींच के आ गा दवई ल रे, सक डारेव रे। अरे, वो खेते बर ल छींचे हन गा, वो भौजी हे ना, मेड़ में गिर गइस हे, ओकरे बर जल्दी भाग आए हवन। मेड़ बाँचे हे, ए दे धर, मेड़ के दवई ल जा, छींच डारबे तेहा। अब, अब, ये कते दवई रे? तू कते दवई ल तुमन खेत में छींचे हव रे? अरे, वो पन्नी वाला तो छींचे हन गा, वो पन्नी वाला छींचे बर गे रहें का खेत में, ये डब्बा वाला मेड़ में छींचे बर गे रहें का तो? का? हत रे कुकुर हो, मैं ह तुमन ला डब्बा वाला खेत में छींचना हे, अउ पन्नी वाला हा मेड़ में छींचे बर हे, बन मारे बर कहे रहें। मोर पूरा धान मर जाही रे भोकवा हो, मैं कहाँ कहाँ तुमन ला भेज पारें दवाई छींचे बर। अरे बाबू, ते काबर टेंशन लेथस गा? अउ खेत में घलो बन मरा दवाई छींचेन का तो? त दूनों बन मरा दवाई का, का होथे गा? उही तो काम करही। अबे साले कुकुर, ओ बन मरा दवाई में धान घलो मर जथे, अउ एमे खाली बन बन ह मरथे, धान बाँच जथे, अउ पूरा ओमे धान मर जही जेला छींचे होथे दवाई में। का?